आई भैया, हम जयनाथ कुमार, ग्राम राघोपुर, जिला वैशाली, बिहार। आप सब तमाम भोजपुरिया समाज के हम पैर छू के प्रणाम करतानी। हमरा आशा न पूर्ण विश्वास बा, हर एल्बम के तरह एक सावन के पावन महीना में कामर भजन लेके आयल बानी जा, जौना के रिकॉर्डिंग साउंड एंड साउंड पटना में भइल ह। हमार रिकॉर्डिंग कैले ह विकास भैया। हमरा आशा न पूर्ण विश्वास बा कि रउआ सबके अच्छा लगी।